सेटी फिल्म्स presents दवाई दिलू भैया से कही के घरे नहीं जात बानी पापा जी के डोर सुन काली पिटावाई दिलू भैया से कही के घरे नहीं जात बानी पापा जी के डर से लागल रहे पीछा जान गई की भाई तोहरा कोइल साथे अइले त लइले काहे अइले त लइले काहे अइले त लइले काहे अइले त लइले काहे लइले काहे लइले काहे अइले त लइले काहे लइले काहे कहिए से जानत रहे मन नाही मानत रहे तोहरो त मन रानी बेड करत रहे कहिए से जानत रहे मन नाही मानत रहे तोहरो त मन रानी बेड करत रहे मच मच भगिल सब जान गइल पसरता बात लाहे लाहे अइले त लइले काहे अइले त लइले काहे अइले त लइले काहे अइले त लइले काहे लइले काहे लइले काहे अइले त लइले काहे लइले काहे जितेंद्र के चीज गइल पवन के मिल गइल बिना बदला से अब हमर टिकट भइल जितेंद्र के चीज गइल पवन के मिल गइल बिना बदला से अब हमर टिकट भइल जाई नहीं बहेदा तुहरे कारण अब अजमर पट्टी बचाए अइले त लइले काहे अइले त लइले काहे अइले त लइले काहे